अस्सलामुअलैकुम MW न्यूज़ में भलीकार ब्रेकिंग न्यूज़ खणी आहियूं। सिंध हुकूमत प्राइवेट सेक्टर के अपग्रेड करे छॾियो, जंहिंमें 8 ग्रेड के ऑफिसरनि खे 19 ग्रेड ॾिनो वियो। सिंध हुकूमत प्राइवेट सेक्टर के 8 खां 19 ग्रेड में तरक्की ॾेई छॾी। सिंध हुकूमत पारां मुख़्तलिफ़ सेक्टरनि खे तरक्की ॾियण ते मिठाई तक़सीम। लेसिंग के ॻोठ काज़ी नूर मोहम्मद लिगारी जे क़ाबिल ऑफिसर एजाज़ अली लिगारी खे AD एडवन फूड अथॉरिटी जो 19 ग्रेड जो ऑफिसर मुक़ररु कयो वियो, जंहिं करे सबबु ॻोठाणनि ऐं दोस्तनि में ख़ुशी जी लहर। ईंदड़ ब्रेकिंग न्यूज़ में इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।